संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में, जेमे मैं दिखाहूँ ब्यास नदी। जब हमन मनाली गे रहेन ना, तब के वीडियो है। और ब्यास नदी आप मन देख सकथो, पीछे बहत हे और बहुत ज़्यादा ठंडा मौसम रहिसे संगवारी हो। और ना शाम होत रहिसे, त हमन ना फट से वहीं पर थोड़ा सा ब्यास नदी ल देखे बर करीब चले गे रहेन, एकदम करीब नहीं गे रहेन, किनारे में रहेन थोड़ा देर और फिर वापस आ गे रहेन। त आप मन देख सकथो कितना सुंदर नज़ारा है मनाली के, बहुत ज़्यादा सुंदर। और पानी जो रहिसे ना, बहुत ज़्यादा ठंडा रहिसे, इतना कि बर्फ वाले पानी जो रहिथे ना, जो पहाड़ में है, वही पानी ह अभी नदी बन के बहत हे, बर्फ जो पिघलत हे, वही नदी बनत हे यहाँ पे। तो मैं थोड़ा सा यहाँ पे बैठे रहेंव, फोटो वोटो बहुत सारा खिंचाए हन हमन। तहन आराम से शांति से व्यू के हमन ना मजा ले हन, थोड़ा ना शांति के एकदम माहौल रहिसे, बहुत अच्छा लगत रहिसे। यहीं पे बैठे रहूँ, अइसने लगत रहिसे, पर यहाँ पे बैठना थोड़ा डेंजरस भी रहिसे, तो थोड़ा देर बैठे हन और चल दे हन। तो यहाँ पे अपन थोड़ा थोड़ा पोज करत रहेन, फोटो खिंचात रहेन और बहुत ज़्यादा मजा आइसे दोस्तों। ये हमर ना मनाली के लास्ट दिन रहिसे, त हमन ना बस लास्ट दिन थोड़ा रिलैक्स करे हन, इधर उधर लोकल बस घूमे हन। और एदे ब्यास नदी कन बहुत सारा आप मन देख सकथो, कुछ कुछ अउ टूरिस्ट मन आए हैं। और वहाँ पे ब्रिज व्रिज बहुत है, पहाड़ आप मन देख सकथो। जब मनाली शिमला आप मन ला घूमना है ना, तो बारिश के मौसम में कभी मत जाओ संगवारी हो, काबर कि ये जो पहाड़ दिखत है ना, वही पहाड़ बहुत ज़्यादा डेंजरस हो जाथे बारिश के टाइम में, काबर कि बहुत ज़्यादा पत्थर वत्थर गिरथे वहाँ पर से। त ओ ना बारिश के टाइम में जाना सेफ नहीं है मनाली वगैरह, बाकी टाइम आप मन जा सकथो। खासकर गर्मी में बहुत ज़्यादा मजा आथे, काबर कि एती तो कड़ाके के एकदम गर्मी पड़त रहिथे और वहाँ जो रहिथे ना, बहुत ज़्यादा कड़ाके के ठंड पड़त रहिसे और बारिश घलोक होत रहिसे। तो आप मन देख सकथो, थोड़ा सा मैं पानी में इसमें खेलत रहेंव वीडियो बनाए बर, और पानी बहुत ज़्यादा ठंडा रहिसे संगवारी हो, बहुत ज़्यादा साफ और बहुत ज़्यादा मजा आत रहिसे। तो आप मन देख सकथो, वो ना क्या नाम से, देखो ब्रिज व्रिज भी हवे, रेती वेती, बहुत बड़ा बड़ा चट्टान रहिसे पहाड़ के, बहुत सुंदर नज़ारा रहिसे। संगवारी हो, आप मन सुने हो जो मनाली में अभी बाढ़ आए रहिसे ना बारिश के मौसम में, वो यही नदी रहिसे जेमे बाढ़ आ गे रहिसे और पुल वुल सब टूट गे रहिसे, बहुत नुकसान कर दे रहिसे यही नदी है। तेकरे कारण हमन नदी के किनारे ज़्यादा देर तक नहीं रुके हन, थोड़ा देर रहेन तहान निकल गे रहेन वहाँ से। त संगवारी हो, ये वीडियो ला अभी यहीं तक रखथन। आप मन थोड़ा सा वो वीडियो बचे तेला वो एंजॉय कर लू। और मोर नए चैनल में अगर आप मन नए हो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो संगवारी हो। त संगवारी हो, मिलबो कोई नया ब्लॉग वीडियो में, बहुत जल्द आही। तो एकर बर मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।